झन पगली फंस जाबे। अरे यार, बबलू सेट कर दिस ना अपन। ऑक्सीजन दे दिया। तो आज यही लोग काटेंगे। नहीं, नहीं, आप ही काटो। आप काटो। नहीं, नहीं, आप। नहीं, नहीं। आपकी वजह से सबको ऑक्सीजन मिला। गाड़ी आप तक पहुंच रहा है। आप ही हो जो लाल हो भैया, बाकी तो सब बेहाल है। लो भैया माचिस। पंखा फैन बंद करो भैया, फैन बंद करो यार, एक ही बंद करो। मोला पहली मालूम रहिसे पिक्चर बहुत हिट होही, लेकिन ये नहीं कि अतका मत ज़्यादा हिट होही, ऐसे नहीं है। लेकिन एकर पहली मैं बोल चुके रहे, मैं कार्यक्रम भी चलात हूँ राज के रानी करके, वो कार्यक्रम में जिहाँ भी जात रहे नवरात्रि टाइम में, वो हर जगह मैं बोलत हूँ कि आप मतलब बराबर हंस झन पगली की याद दिलाही। ये पिक्चर अभी बहुत दिन से ही पूरा हो गया, आप लोग मन वही से पसंद करत हैं, एकर से मोला भी बहुत। पूरे छत्तीसगढ़ में संपूर्ण सिनेमा हॉल में लगभग हाउसफुल फिल्म चल रही है। इस फिल्म के निर्माता, निर्देशक, फिल्म की पूरी टीम को मेरी तरफ से बहुत बहुत बधाइयाँ। हम लोग फिल्म इंडस्ट्रीज के सारे लोग एक केक सेरेमनी किए हैं खुशी में कि भाई सब जनता का स्नेह मिला है, इसलिए निर्माता, निर्देशक, पूरी टीम को केक कटिंग के साथ साथ एंजॉयमेंट, सबको एक गेट टुगेदर रखे हैं। ए, दोनों लोग सब काटो ना यार मिलके। देख सकते हैं यहाँ पर प्रोड्यूसर छोटे लाल साहू। पहले बुझाओ तो, सिगरेट पीने, सिगरेट पीने। उधर फेंकेगा। सर के मारी। फेंकेगा ऊपर में नीचे। देखे रे। बंद दिल में सिगरेट जला ले। दे, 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 दे। उंडा मत डाला, जमा के रखो पहले। ओए। के कहानी। हंस झन पगली फंस जाबे। चलो गायक गाना गाओ। शुरू हो जातिस मया के कहानी। घाव देखो। शुरू हो जातिस मया के कहानी। देख लेते रानी दीवाना। तैं हो जा मोर दीवानी। जय हो। अब जाना जाना है, जाना जाना है। शहनाई गार्डन में खुशी मनाना है। मैं कलेजी निकाल के दे रहा हूँ। केक ला काटना है, सबो ल खवाना है, शहनाई गार्डन जाना है। ले शुरू हो गए मया कहानी के सक्सेस पार्टी मनाना है। बहुत बहुत बधाई। पिक्चर के बारे में एक लाइन कहूँ, सब 100 लाइन के बराबर होही। जेन पिक्चर इतना कम समय में लगभग 12 करोड़ कलेक्शन कर चुके हैं, अच्छा। उसके बारे में अउ का बोले जाए? जाहिर सी बात है कि जितना दिन चले उतना अउ आही, यानी 25 करोड़ के आसपास कलेक्शन जाने वाला है पिक्चर के। अच्छा। वो चीज़ ला अमलेश नागेश साहब वो इमेज ला क्रैक करिस हे कि हीरो, अगर आपके अंदर टैलेंट है, आपके खुद के अंदर एक अलग विशेषता है, तो आप भी हीरो बन सकत हो। तो अमलेश नागेश एक उदाहरण सेट करिस हे, ट्रेंड सेट करिस हे, और छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एक ऐसे हमन ला एक आशा और एक दिया के रूप में दिखत हे कि जेला हम ये देख सकत हन कि अगले 10-20 साल तक मोला लगत हे कि अमलेश नागेश कहीं जाने वाला नहीं, ओकर स्टारडम बरकरार है। हाँ भाई, का हो गया? केक तो कट गया क्या जी? आ जाना, अभी तो कट ही गया केक अगर। बबलू भैया। ओ यार, बताओ। कुछ भी कर सकते हो, अभी नाम है तुम्हारा।